हेलो नमस्कार। आप देखो तनी पावर भोजपुरिया चैनल। तो सबसे पहले बता दी कि जौन कि अभी स्क्रीन पर देखा था वही अक्षरा सिंह। आप सभी जानत हो गए हम कि अक्षरा सिंह भोजपुरी के क्वीन कहाली, शेरनी कहाली। लेकिन जब भी आप सभी सुनले होके हम लोग कि भोजपुरी में जब नया कुछ होला तो ओकरा पहले एगो जौन होला तो उनका होला वो बता दी कि विवाद होला। जब तक विवाद ना हुई तब तक भोजपुरी आगे ना जाए। भोजपुरी जब के दर्शक जब तक विवाद के समझी सुनी तब तक गाना या कुछ फिल्म रिलीज होला। ऐसे कि जब विवाद के बाद जौन मिलेला व्यूअर्स जौन मिलेलन बहुत ही धमाल मचा के व्यूअर्स ओइ पर थोड़ा अट्रैक्टिव होलन। ठीक है, तो हम बता दी कि जौन अक्षरा सिंह हाल ही में माइक फेंक के पावर स्टार पवन सिंह के गाना बाजले मंच पर, तो माइक फेंक के और वो विवाद में अली है, बहुत ही चर्चा में अली है। जैसे चर्चा में अली है तब तक एगो उनकर गाना अला जौन गाना के एल्बम के नाम बाटे यूपी बिहार लूटेल ना। यूपी बिहार लुटाने ई बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बा। सॉन्ग के कोनो कमी नहीं के, सॉन्ग में कोनो कमी नहीं के रहल, इनकरा में कमी बा। ओकरा कारण ई विवाद में अली है, जौन चर्चा में बने के चली है, चर्चा में बन भी गई है। फिर एगो सॉन्ग लेकर अली है टी सीरीज भोजपुरी से, जौन सॉन्ग के नाम है यूपी बिहार लुटाने। आ ई सॉन्ग के सुनी रुआ सुनी और देखी। सॉन्ग एगो बॉलीवुड के जैसन सॉन्ग आवेला, ओकरा ले भी बहुत ज़बरदस्त सॉन्ग बाटे। अक्षरा सिंह कोनो कम एक्टर नाही, कोनो लोकल एक्टर नाही, इनकरा में एक्टिंग बावे। इस सब केहू जानता, भोजपुरी के सारा लोग जानता। लेकिन कभी कभी घमंड में आ जाली, पावर स्टार पवन सिंह से जरली। पावर स्टार पवन सिंह के गाना पर जौन स्टेज पर उनकर गाना बाज जाला तो माइक फेंक देली। ई इनकर जौन आदा बा, ई जौन ई काम करली बहुत ही घटिया तरीका से करली और ई इनकरा ई सब ना करे के चाही। लेकिन देखें जैसे ही चर्चा में अली है वो गाना रिलीज कर लिया, अभी गाना वायरल बा 24 घंटा अब एक होके जा रहा बा और 3 मिलियन के करीब व्यू बाटे पर। आप सभी समझ सकता नहीं जौन गाना जौन ये सिंपल इनकर सॉन्ग आवेला तो 24 घंटे में 1 मिलियन व्यू ना जाला। लेकिन जैसे वायरल में बाड़ी तो इनकर 24 घंटा में 3 मिलियन व्यू बा। आप समझ सकता नहीं कि जब विवाद में कोनो गाना रिलीज होला तो कितना बेनिफिट मिलता, कितना व्यूअर्स ये गाना से जुड़त रन। तो ये भोजपुरी के बहुत ही पुराना जरिया बाटे, जौन भोजपुरी के बहुत लोग ए पर टिक पर वायरल भइल लो और जिनमें से अक्षरा सिंह भी ये वायरल होकर के चाहत रही। तो आप सभी वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, एक बार जाकर सॉन्ग सुनी और कमेंट करके बताएं कि बॉलीवुड के टक्कर दे देले बा कि अभी बहुत कुछ कैले बा ये सॉन्ग। तो कमेंट करके बताएं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय हिंद। अब बता दी लास्ट में कि पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल को सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी।